ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा। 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 ॐ श्रीं ह्रीं क्लीं
कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं
क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा
ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं कृष्णाय गोविन्दाय